जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज माघी पूर्णिमा हे, तो माघी पूर्णिमा गाड़ा गाड़ा बधाई हो आप मन ला। आज से राजिम कुंभ के मेला लगथे और मेला में आप सबो झन ला आना हे, काबर त्रिवेणी संगम हे, वहाँ कुलेश्वर महादेव वास करथे। और भूतेश्वर के दर्शन करे बर भी आना हे आप मन ला। और 28 तारीख से, 28 फरवरी से अमलेश नागेश के घर में शादी हे बहन के, तो आप मन ला सबो झन ला आशीर्वाद दे बर आना हे। 2 तारीख के टिकावन हे अमलेश नागेश के यहाँ कामराज में, तो आप सबो संगवारी मन ला झारा झारा नेवता हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई के घर के सीन हरे और अमलेश भाई के देखो पुराना बीता हुआ कल। अमलेश भाई खुद अपन हाथ से खुद बना हे। ये साक्षात अमलेश नागेश। मैं अमलेश भाई के बारे में बताना चाहत हूँ। अमलेश भाई पीपरछेड़ी में दुकान खोले रहिसे, ओकर बाद ओकर में इतना हुनर, इतना कला कूट कूट के भरे हे, बता नहीं सकों, मैं बखान नहीं कर सकों। वो कला के क्षेत्र में बहुत आगे हे, पेंटिंग कर लेथे, यहाँ तक मूर्ति बना लेथे। कोई भी मूर्ति हो, दुर्गा भगवान की मूर्ति हो, चाहे गणेश भगवान की मूर्ति हो, सब बना लेथे अमलेश भाई। ये हमारे बाबूजी। ये अमलेश नागेश के जो भैरा कका बीड़ू के रोल करथे, किरदार करथे, ये लोकेशन हे, यहीं पे अपन किरदार निभाथे अमलेश नागेश भाई ह। ये आप मन देख सकत पीछे के बैकग्राउंड हे अमलेश नागेश के घर के। और आज दिन एतवार हे, हमन बिल्कुल अमलेश भाई से मिले बर आहन, काबर कि 28 तारीख को हमर बहन संध्या के शादी हे, अमलेश भाई के सग्गे बहन के। तो आशीर्वाद दे बर हमन आहन संगवारी हो। देखो प्रेम भाई भी मोर साथ हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आज अमलेश भाई के घर पहुंचे हैं मुलाकात करने के लिए और रामेश्वर भाई बिल्कुल अपने साथ में लेके आए हैं हम लोगों को। नहीं, नहीं, हमारे साथ नहीं, प्रेम भाई हमारे साथ मिला हे संगवारी हो। ये देखत हो, ये पीछे बैकग्राउंड अमलेश नागेश भाई के। और बाकी अब भैरा कका से मिलाबो आप मन ला बीड़ू से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बढ़िया। जय जोहार। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो कैसे लगे तेला कमेंट बॉक्स में बताबे बिल्कुल झन भुलाहू। और वीडियो पसंद आइस त लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू और शेयर कर दूहू और साथ में सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।